स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह मनेंद्रगढ़ जिला के ग्रामीण क्षेत्र के धान खरीदी केंद्र के अचानक करिन निरीक्षण। किसान मन ला भरोसा देवाइन कि उंकर जरूरत अउ समस्या के सरकार ला हवय पूरा ख्याल। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के कोड गांव के दौरा में प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह धान खरीदी केंद्र के भी निरीक्षण करे बर पहुंचिन। कैबिनेट मंत्री ला अचानक अपन बीच में देख के कर्मचारी मन थोड़े से हैरान हो गे रहिन, काबर कि वहां जो भी अव्यवस्था रहिस हे, ओला दूर करे बर मंत्री डहर ले तत्काल निर्देश जारी करे गिस। वहीं किसान मन से चर्चा करत स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि जौन भी ओमन के समस्या हवय, चाहे वो धान के भंडारण ल लेके हो, चाहे बोरा के स्थिति हो, चाहे ओमन के भुगतान के स्थिति हो, वो हर समस्या ला निराकरण करे बर केंद्र के प्रभारी और स्थानीय प्रशासन के अधिकारी मन के जिम्मेदारी हवय। यहाँ कुछ किसानों का टोकन से संबंधित वो समस्या था, जिसमें कुछ लोग कम धान खरीदी कर रहे हैं मात्रा में, ऐसा शिकायत पहुंचा था। परंतु यहाँ आकर बातचीत किया, पूरे 21 कुंटल खरीदे जा रहे हैं और कोई भी किसान का, जिनके पास धान है, पूरे 21 कुंटल सरकार खरीदेगी। इस बात के लिए किसानों को भी आश्वस्त किए हैं और संबंधित अधिकारियों को भी निर्देशित किया। स्वास्थ्य मंत्री ह धान बेचइया किसान मन ल किहिन कि ओमन ल धान खरीदी में कोई भी किस्म के समस्या झन होए, ये बात के राज्य सरकार ह हर तरह से प्रयास करत हे। संगे संग मुख्यमंत्री खुद भी धान खरीदी के व्यवस्था के लगातार समीक्षा करत हे और जानकारी भी लेवत हे। एखर सेती किसान मन ल कोनो भी बात ल लेकर के परेशान होए के जरूरत नहीं हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।